जी हरिश्चंद्र जी की कथा सुने अरविंद जी तनी एगो पंखा हेनु लागे कहा जे बड़ी बेचैन बिया ई जर्सी गाय होई से देसीला त होई से ना देखिए तो चूहे लगल ना ढेर घाम बर्दाश्त करी ना ढेर जाड़ बर्दाश्त करी तने मैंने एगो जो लग जा पंखा के जुगाड़ तो ठीक रही अब का दे दे बन जितना बा अब देखिए बहुत साल में कथा टाइल हमारा कमलवास भैया रिंकू बाबा के फरमाइश में जो हरिश्चंद्र की कथा सुना दी दोनों आदमी का दीजिए आधा आधा ठीक है हाँ हमारा महाराज जी के मदन बाबा के फरमाइश में जरूर मर ध्वज के कथा का दिया तो दोनों आदमी ब्राह्मण विप्र देव के वचन खाली ना कर सतयुग के बात है द्वापर के त्रेता के कलयुग के ये बात नहीं कहो सतयुग की बात है स्वर्ग लोक में देवता लोग का मीटिंग जुटल भैया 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 शांति बनाइए बहस छिड़ गई सत्य पर जे सत्य है क्या आपन अपन मत देवता लोग बतावता केहू कहता जो उमा कह में अनुभव अपना सतहरि भजन जगत सब सपना केहू कहता जे राम नाम सत्य है वही समय बीड़ा बजावत हरि गुण गावत स्वर्ग में नारद जी पहुंचले नारायण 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 कहे महाराज कौना बात पर कौना विषय पर चर्चा छिड़ल बा कहलो जी नारद जी आज के चर्चा यही पर छिड़ल बा जे सत्य क्या है कहे जी के का कहता कहे जी केहू कहता जे उमा कह में अनुभव अपना सतहरि भजन जगत सब सपना नारद जी कहे बंद करा ई भोला बाबा के मत हो जन पार्वती से सुनावता रहे तब एक जना कहले जी बाबा केहू कहते जे राम नाम सत्य है नारद जी कहले राम नाम सत्य ये तो बहुत पीछे सत्य होता हम तो उस सत्य देख के आवतानी जौना नाम का पहले सत्य लिखल बा मृतलोक में एगो ऐसा व्यक्ति बा जो ओकरा नाम से पहले ओकरा में सत्य लिखल देवता लोग कहले नाम बताई बाबा अब नारद जी विशेषण दे के कह देले कैसे कहते रहे अरे कहानी लोग कहता सब रे जमानी थोड़ी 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 हाले जिस कहानी लोग कहेला राजा महान उनकर प्रजा महान हो करे गुणगान जकर सकले जहान हो महाराज चरित्र पवित्र जैसे गंगा जी के पानी कहानी लोग कहता कसा हमारा गुरे कले महाराज भले चली जाई है या चला ही नाचो उठ नहीं होई विधि लखनी के बाचो लोग हरे नाम बताई नारद जी घरे महाराज तोरे नहीं सत्य हरिश्चंद्र जी के बानी कहले जे सत्यवादी राजा कौशिक देता सत्यवादी राजा हरिश्चंद्र बहुत बहुत पुरस्कार करण सिंह जी के माध्यम से रामपुर हार्दिक अभिनंदन कहे महाराज विश्वामित्र जो मीटिंग में बैठा रहे कहले जे नारद का कहता रहा तारा बुझाता कहले जे के कहता रहा बुझाता ने हमर नाम कहा ना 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 जेकर कह जौन चीज कबू रद्द ना होला ओकरा के नारद कहल जाला विश्वामित्र कहले तो चलता नहीं नारद कहले जाई बाबा नारद कहबे ना करले मनमइबो करले अब देखी केहू के सुख केहू खाती दुख हो जाला आ केहू के दुख केहू खाती सुख हो जाला नारद जी विशेषण दे के प्रचार कर देले आ विश्वामित्र का क्रोध हो स्वर्ग से चल देले मृतलोक में राजा हरिश्चंद्र के परीक्षा लेवे कहले जाता नारद कहले जाई बाबा विश्वामित्र कहले जाता नहीं अरे देख कतना दान करे जे पर है बखान करे खीसी में ऋषि
जे करई बखान करेले कहे जे नार दाता नहीं केतना बड़न सतबादी चल कानी पाता लगा दी एड़ी उठा के कतना जलया समान करेले देखी कतना दान करेले जे करई बखान करेले अब राजा हरिश्चंद्र रात के बेरा अपना सैन कक्ष में सुतल बाड़े आ सुतले में सपना देखे लगले आ सपना का देखो रे मकरध्वज का सपना देखत रे अरे सपना में देखले ना हो राजा सपना में देखले मनु बाबा तो सुतल रहले हो भवन में राजा सपना में देखले सुतल रहले हो भवन में राजा सपना में देखले का सपना देखत रे हमारा रिंकू तिवारी जी फिर बहुत बहुत पुरस्कार बाबा का बोला का तानी ये सपने में राजा सपने में बाबा एगो दर्शनमा दिहले ना सपने में बाबा एगो दर्शनमा दिहले तो धोवे लगले हो चरणवा राजा सपनवा देखले ना धोवे लगले हो राजा सपना देखले हमरा करण बबुआ हमरा रिंकू तिवारी जी हमरा मंदिर के पुजारी सेगा के हमरा मदन गिरी जी 500 रुपया फेन पुरस्कार देनी बाबा के गोला का तनी आशीर्वाद के कामना अब देखी राजा सपने में अपन राजपाट को ही दान कर दे सुबह का बेरा नौकर लोग कहते मालिक मुंह धोई नाश्ता से राता कहले जे रात के बड़ा अद्भुत सपना देखले बानी महारानी आके कहले महाराज विजय बाबा कहे महाराज सपना के बाद झूठ होला रोरा मुंह धोई कहले नारानी हमरा नाम के पहले सत्य लिखल बनू त हमर सपनो सत्य हो अतने में विश्वामित्र जइले आ कहले जे अरे भाई सुनो सपनी गेट पर दरबार जा कहले मालिक विश्वामित्र के आगमन भइल बा हरिश्चंद्र कहले जल्दी राज दरबार में ले आओ राज दरबार में ले बाबा के गोल लगले कहले राजा हमरा के चिन्ह तरह कहले बाबा रहो इंतजार में अभी मुंह नहीं खिद होले कहले चतुर राजा बा कुल ही बात मन परा के ताजा क के संकल्प करा के दान में ले राजा हरिश्चंद्र जी राज सिंहासन पर बैठा के पैर के पखार के कहले बाबा अब ये दास के का ढेर बनैबो तो बिगड़े लगी पहले ठीक रहल ह बिगड़ता कहले जे दास के का आदेश करता नहीं कहले हे राजा दान के बाद एगो उपदान होला जकरा के ठेठ में दक्षिणा कहल जाला आ दक्षिणा के बिना मय दान बेकार हो जाला राजा हरिश्चंद्र कहले मांगी बाबा दक्षिणा में का चाहता नहीं कहले जे 1000 सोना के मोहर फटा के हरिश्चंद्र जी हंसले कहले मंगल ह बाबा लेकिन बेवत के हिसाब से ना मंत्री के बुला के कहले मंत्री खजाना खोल दो बाबा के खड़ा कर दो अपना मन से मोहर काढ़ो विश्वामित्र कहले बेवकूफ राजा हम सुनले रहनी जे धन आवेला तो बुद्धि गबड़ाला तार धनवो गोइला बुद्धियो गोई कहले बाबा कोनो गलती होता कहले 100% कहले का कहले राज सिंहासन हमारा नाम से लिख देलो और राज को सभी तोहरे नावे बा कहले गलती होता कहले 100% कहले एकरा बाद भी रजुआ के दक्षिणा दे कहले कैसे देबो कहले अपना बेचो कहले कहमा बेचबो कहले जे जहाँ मन करते हैं कहले ना पूरा पृथ्वी के एक राजा तू रहल हो पूरा पृथ्वी तहार रहल हो आ पूरा पृथ्वी हमरा के दान में दे दे अपना के बेचबो का हरिश्चंद्र जी कहले जे एगो जगह हिबे बाबा कहले जे नाम बताओ कहले काशी कहले चतुर्थ बार ए पूरा मृतलोक से अलगा काशी नगर के गिनती है मृतलोक में काशी के नगरी के गिनती ना होला शंकर जी के त्रिशूल पर नगर बसावल बा ऐसे मृतलोक से अलगा हो कहले तब कहले जे बाबा
हमरा के 29 दिन के टाइम दे 30वां दिन रो आई रो के दक्षिणा दे दे कले जे जा तरह के टाइम देने। और राजा हरिश्चंद्र उनकर धर्म पत्नी सभ्या बबुआ रोहित कुमार अयोध्या से काशी जाए के बाद आकलन करी सब है नजर से दिमाग से मास्टर साहब अयोध्या से काशी के दूरी कितना बा पैदल जाए के बाद खैला के गोली मारो पानी नहीं खे पिए के जले काशी में पहुंचने के रास्ता कितना कठिन। राजा रानी लड़का रोहित कुमार जाता लो रोहित कुमार चलना से असमर्थ हो जाता रे पैर में छाला पड़ गई बा डर के मारे अपना बाबूजी से ना कह के अपना महतारी से बिलख के कहते कि माई जब उठत गोड़ में फोरा कोरा ले लेना रे माई भाई शर्मा इंजीनियरिंग वर्कशॉप एवं डेंटिंग बॉडी मेकर पचखोरा रत्सौर बलिया प्रोपराइटर लुट्टू शर्मा जी सिकंदरपुर पचखोरा बांसटी बेरुआर बारी फेफाना 4-5 जगह इनका दुकान में शर्मा मेकर बहुत बहुत पुरस्कार दिले हमारा रिंकू बाबा रिंकू तिवारी आशीर्वाद देने हमारा के फेर बाबा के बोले कली माई लागत घाम या राम कलीजा बैठ के तनिका छहरी बैठ के तनिका कली माई बाबूजी के दास समझाई रोवे लग दिल खाई उठल गोड़ में कोरा कोरा ले लेना रे माई। राजा हरिश्चंद्र काशी में पहुंच के अब बाजार लगौले ऐलान कर दिले जे लोरे दासी बड़ा बढ़िया भीड़ जुटल जे मरद मेहरारू के बेचाई लाजुले ना देखले रहे। एगो पंडित जी आइले भीड़ चिरत कहले जे इनकर दाम का बा कहले जी महाराज इनकर दाम 500 सोना के मोहर बा। पंडित जी झोरा में से निकल कर देला कहले बाबा बेचत नहीं की गिरवी राखता कहला आ देख के कहले चल दसिया जब रानी के दासी कहले रो सब विचार करो पूरा दुनिया के जे मालिक रहे पूरा पृथ्वी के मालिक रहे वो राजा के रानी दासी हो गई। कहले चल दसिया जब दासी कहले रानी के आंख से हर हर आंसू के धारा बहे लागल। पंडित जी से हाथ जोड़ के कहले कि बाबा तन के भबेलम जाई आ राजा जी को ताक के इशारा करता रही पंडित जी से बेल में के कहता भैया उमा यादव जी 100 रुपया पुरस्कार देने भैया के नमस्कार। जे ठहरी तन देख ली असुरतिया बाबा जी आ राजा जी को ताक के कहतरी फिर कहीं होई मुलाकातिया राजा जी हम तो जियो अपना लाल के निहार के रौरा कैसे रहबी हमनी के विस्तार के करा से पूछब कुछ लतिया राजा जी। फिर हमारा मदन गिरी जी मंदिर के पुजारी हसेगा हजारों पुरस्कार देनी नमस्कार परमा बाबा के गोड़ा जे के करा से पूछब कुछ लतिया राजा जी फिर कहिया होई लकतिया हो राजा जी। विचार करो सुनते हैं जानने के लिए और जानते हैं मानने के लिए मानते हैं उसको करने के लिए करते हैं सिर्फ आनंद के लिए। विचार करी सब है अरे जेकरा रहे अनेको दास और दासी हो रानी खुद ही दासी हो गई।